छत्तीसगढ़ ब्राह्मण समाज डहार ले कल एक विशेष कार्यक्रम में मुख्यमंत्री विष्णुदेव साय और राज्य सरकार के नवा मंत्री मन के सम्मान और अभिनंदन के कार्यक्रम रखे गे रिहिस हे। एमा नवा विधायक मन ल घलो सम्मानित करे गिस। आयोजक संस्था डहार ले कहे गिस कि छत्तीसगढ़ में जो नवा सरकार आदिवासी मुख्यमंत्री विष्णुदेव साय के नेतृत्व म बने हे, ओखर से प्रदेश के विकास के नवा अध्याय शुरू होए हे। संगे संग ब्राह्मण समाज के भी पर्याप्त प्रतिनिधि मन ला एमे जगह दे गे हे। विधायक के रूप में भी जो ब्राह्मण विधायक मन चुन के आए हे, ओमन से भी उनकर क्षेत्र में विश्वास के नया वातावरण बने हे। कार्यक्रम में मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि ए दरी छत्तीसगढ़ में भाजपा के सरकार बने से कांग्रेस के जोन तैयारी रहिस हे, ओह समाप्त हो गे, काबर कि जनता ह भाजपा के प्रति अपन विश्वास पहिली ले जता चुके रहिस हे। मोदी के गारंटी के असर भी ए चुनाव में देखे बर मिलिस। यही पाय के राज्य सरकार ह अपन पहला, दूसरा, तीसरा कैबिनेट के बैठक म लगातार मोदी के गारंटी के वचन ला पूरा करे म प्रयास करत हे। कार्यक्रम में नवनिर्वाचित विधायक मन घलो अपन विचार व्यक्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।